तो मोला रोज पिटान परही लिखे के टाइम। जय जोहार संगवारी हो, हमर नया व्लॉग में आपके एक बार फिर से स्वागत हे। अउ अभी तो 2 बजने वाला हेवे, अउ मैं ह इही कना बैठे हाँ। अउ ये देखा, हिमानी हर्षु मन आज पढ़े बर भिड़े हे। कल ओकर पापा कॉपी वॉपी लाइस हे, त ओमन ला आज लिखे पढ़े बर दे हूँ, काबर कि स्कूल अब खुलने वाला हे, 16 तारीख ले तो खुल जही। तो ओकरे बा रात भुला गे हे कि कइसे करके एमन ला लिखे बर दे हूँ। अब एमन जानत हे कि नहीं जानत हे, ते हा अभी पता चलही। अउ ये दे देखा दे, लिखे गे हवय दोनों कोई। कइसे लिखे पढ़े में कइसे लागत हे? बढ़िया लागत हे कि गंदा लागत हे? का लागत हे नोनी हो? ते मन ना बहुत कुछु कुछु ल भुला गे हे संगवारी हो। अउ थोथना ल ओरमा ओरमा के बइठे हे ओदे। ओही दांत खिसोरत हे एक झिन ह। कहाँ करे हे? रबड़ ला गंवा डारथे, एला तीर म राखे बनी हे। अउ झितरी परेतिन सही दिखत हे दोनों कोई। अब लिख लिही त एमन के मुड़ी कान ला कोरबो। का का ला जानत ह, का का ला नहीं जानत हो? जानत ह? नहीं जानत ह, बता। काला नहीं जानत ह? का होथे ओकर? त तरबूज के का होथे? हाँ, त लिख न जी, जानत ह, फिर भी नहीं जानत हो कथा। लिख, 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 लिख। अउ नीचे में रख लिख अच्छे से। त संगवारी हो, एमन तो बहुत कुछु ल भुला गे हवय। अउ अब 15 दिन म नी जानत हे, तेहू ल जनवाए बर लागही। त एमन ला रोज पिटान परही लिखे के टाइम। आप मन ही बताहू कि तुँहर लइका मन कइसे कइसे पढ़त हे, पढ़त हे कि नहीं पढ़त हे। ए मन तो, मोर बेटी मन तो कतका दिन होगे पढ़त नहीं रहिन हे, 1-1.5 महीना होगे ना। अउ अभी लिखे ला शुरू करिन हे, तब जानथे कि नहीं जानय तेला देखबो। A few moments later. संगवारी हो, अभी तो अब 5 बज गे हवय, अउ हमन शाम के खाना बनाए के तैयारी करत हन। अउ हर्षु ह एदे कना बइठे हे, अउ भाजी निमारत रहेन हमन, एदे धनिया भाजी ला। अउ एला अभी तो नहीं बनान, अभी गोभी वाला बनाबो, लेकिन सुबह बर हमन एला तोड़ ओड़ के रख देथन, ताकि जल्दी हो जाही खाना वाना बनाई ह सुबह, काबर कि हिमानी पापा ड्यूटी जल्दी चल देथे, तो समय नहीं मिले ना हर्षु? शाम को आते हो। तो हमन ना ओकरे बर पहिली ले तोड़ ओड़ के रख लेथन। ओकर बाद हमन अरे हिमानी झितरी परेतिन सही आत हवय, अउ रोज दिन उसने जाथे झितरी परेतिन। अउ तेकर बाद उसने को आए, चोटी नहीं करा है, तेकर बाद चोटी नहीं गाथे, कौन चोटी नहीं गाथा कहिसे? नहीं गाथा कहिसे, कौन कहिसे? मैं चोटी नहीं कराव कहे। अउ एती कहाँ से? पिरात नहीं गए हैं? कल तो अब कैसे कहा थे, देख ना। अभी देख ना, उल्टा गोठियाथे ना आज तो। हाँ। नहीं, मैं हर्षिता है ना, अभी आज गाना सुना के बताही कि बढ़िया वाला गाना। मोहन खाते। हाँ, ले तो बढ़िया गाना सुना के बता दे। मोहन खावा के जुड़े जिया ल चुराए रे, आगू पीछू घुमा तो रहा नहीं जाए रे, बही बना के न देखन देखन चाहे रे, मया के भगल बात में आ जाना। अरे, काय गाना गात हे? मुंह फुलो हे तेरा। काय गाना गात हस? ले बता दे हमू मन ला। बस एक ठो गाना जानते हो? एक ठो गाना जानते हो? पहले जाना। अरे, तो दिन तो तीन ठा गाना मैं जानता रहा, कुछ नहीं जानू कहत रहे। का लग गई थी? हाँ, अउ एक नवा गाना कति ले जानत हस त? हाँ, ले तो गाना सुना दे त। हाँ। कैसे, कैसे गाथे देख तो। सुनाते नहीं है तोर आवाज, देखा आके गोठिया देता तो गाना लगा दे। ओती ओ दे, ओ काका के आवाज आथे, ओकरे में नहीं सुनात हवे। तेरी झलक शर्फी, श्रीवल्ली, नैना मदक बर्फी। ये दादा रे, देखे रे कर गवई ला। तेरी झलक शर्फी, श्रीवल्ली। बस हो गे गाना। तीने ठा ल जानथस, त हमला कुछुच गाना नहीं जानस। हाँ, हर्षिता ल पूछबो, कै ठा गाना जानथस? तीन। का तीन? तीन ठा। पता नहीं तीन ठा जानथस। हैं? का का तीन ठा गाना जानथस, बता। अभी दीदी गाइस तेला। बस, वही ले जानथस। तुमन बढ़िया बढ़िया गाना गाथा गा। त संगवारी हो, हमन वीडियो ला यहीं पर एंड करत हन। अउ हमर वीडियो ह आप मन ला अच्छा लागिस होही त लाइक करिहा, कमेंट करिहा, सब्सक्राइब कर लिहा अउ बेल आइकन ला दबा दिहा, ताकि ताकि नोटिफिकेशन ह आप तक जल्दी पहुंच सके। पहुंच सकी। त तब तक के लिए अब हमन काल वीडियो में फिर से मिलबो। अभी बाय बाय।